ना कुछ ना भइल हो ना तब का एथी चटे खातिर रोवा तारू दिमाग चटे खातिर तब से ब्लड प्रेशर बढ़ल बा हमार हां बड़ी अशोक भाई वो कहना बाड़ू अशोक भाई वो ये वो सास से भेंट करे अरे तोरे बाबूजी बोल बड़े भाई नो तब कहे का बात तो बताओ इजा अब रवा हमार पीछा मत करे ठीक बात नहीं दूसरा रूट में बढ़ल बनी वो हो जाई ना उरला बहुत दूर से भैया आइल बनी फरमाइश से कल हो जाई बताओ का कहलू हो इजा हमरे से कहन लेके जा अब रवा हमार पीछा मत करी पीछा मत करे द्वार हम ना बोलो आगा बढ़ो नेक्स्ट पेज द्वार पर बने हम ना बोलो नेक्स्ट पेज पे आओ थोड़ा कम कर चल ये पेज छोड़ दो इजन हाँ मम्मी पापा हमार जबरदस्ती शादी सेट करा दिले बड़े हाँ लड़का से ना भैसा से जुबरा बोलो बोलो इस शादी के लिए हमार बड़ी मजबूरी हाँ तारा मजबूरी है इनकरा जरूरी है भेंट कइल आज से रहुआ अपन देखी हम अपन देखे अब अपन अपन देखो या हाँ साल भर पहले तू हमार देखो तो लू हम तहार देखत रहनी मुहावा कौन मुहावा ये मुँह जन सुझो नहीं खलो को थे दे अब अपन अपन देखो जा अपन मुँह लो की ऐनक मने देखो जा अपन मुँह हाँ आँख बहरी खींच के देखू अपन मुँहवा इजन हाँ अब हमरा द्वार पर बारात लागे वाला बा हाँ हमरा हाथ में मेहंदी लागी हमरा देह पर हल्दी लागी तारा पर हल्दी लगी हाँ इनका पर घी पोताया लबा जल्दी बोलो इजन रउआ हमरा से एगो वादा करी हाँ रउआ हमरा शादी में जरूर आए आ खाना खा के जाए यही बहाने हम रउआ के देख ले आ उहे लाल टी शर्ट पहिर के आए कि जब अपना दूल्हा के गला में हम माला डाले हमरा लगे कि हम रउरे गला में माला डाले तो नहीं राजा यही महीना में बियाह बा ये महीना तब हम केंगा आए हम तो अपने प्लास्टर करवे बनी हांडा नहीं और टांग के मंदिर में बैठा जाता नहीं हम ललका टी शर्ट पहन के आए हमारा को देख के दुल्हा में माला डाल तो है कि हमरा में डाला तारू हम हो जाता नहीं अशोक भाई बो के बहन से बियाह कर ले हम का में डालब तो जानब कि तोरा में डालत नहीं मालावा कौन मालावा उहे मालवा जना से जयमाल होला जयमाल सिस्टम बोल लो प्यार रामो सीता के भई रहे कृष्ण रुक्मिणी के भई रहे ब्याह के दिन अपहरण क के लेके चल रहे तो प्यार वो घरे न होत रहे हे घरे के प्यार अब कहीं मत कही राम जीवन सीते जी पर बिता देले एबरे लव मैरिज बियाह होता है गोइल बड़े माड़ू में बियाह करे आ मौगी से निमन दोसर कोनो लग गई तो बेचैन बड़े ओनिए ताकत रे खाली ओनिए उनकर ध्यान रहता कि ये ठीक बाबा 3 घंटा बेचैनी से इंतजार कइले बड़े तले पहुंचल बड़े कितना देर इंतजार करो अरे लोर पोछ पोछ कोई गामछा ले लो हमारा शंकर भाई का गामछा ले लो वो तो देव गामछा से पूछो ना करी हमको पता नहीं लोर पोछ लो अब हमरो चुप रह अब रोई हम अब ये रोबो नु तो हमरो लोर गिरे गिरे हो गई कसहू पलक पर रोकले बने हम रो काहे रो अरे बोला ना काहे रो रास्ता में कोनो ले लो सनानु बेगवा गोवा ना कोनो मोबाइल वाले लो सो ना कोनो बातचीत कइलो सो ना कोनो कटा कुकुर दौड़े लो ना कोनो साण घर